एक बै टीचर नै झंडू तै पूछ्या के बेटे न्यू बता, पजामा एक वचन सै अक बहुवचन? पड़दे झंडू बोल्या, जी, ऊपर तै एक वचन अर नीचे तै बहुवचन। दोस्तों, भयंकर अपमान। एक बै एक औरत दूसरी औरत तै बोली, मेरे धोरै गाड्डी सै, बंगला सै, बैंक बैलेंस सै, तेरे धोरै के सै? पड़दे दूसरी औरत बड़े शांत स्वर में बोली, मेरे धोरै 20 साल पुराणा शादी में सिलवाया होया लहंगा सै, जो मेरे आज भी फिट आवै सै। एक बै झंडू के दोस्त नै झंडू तै पूछ्या के चलती बस तै कद उतरना चाहिए? पड़दे झंडू बोल्या, जब अस्पताल नजदीक हो। एक बै झंडू पुलिस स्टेशन जाके बोल्या, इंस्पेक्टर साहब, मेरे ती फोन पे जान तै मारण की धमकी दी जा रही सै। इंस्पेक्टर नै पूछ्या, कौण दे रह्या सै? पड़दे झंडू बोल्या, जी बिजली आळे, न्यू कहवै सै, बिल ना भरया तो काट द्यांगे। एक बै टीचर नै झंडू तै पूछ्या, बेटे, बिना दांतों वाले दो जंतुओं के नाम बताओ। पड़दे झंडू बोल्या, सर, दादा और दादी। एक बै बस में दो महिलाएं सीट के लिए लड़न लाग रही थी। कंडक्टर बोल्या, लड़ो मत, जो उम्र में बड़ी हो, वा बैठ जाओ। फेर के था, दोनों सारे रास्ते एक दूसरे नै न्यू कहती आई के दीदी आप बैठ जाओ, दीदी आप बैठ जाओ। एक बै टीचर नै झंडू तै पूछ्या के हीरे और मोती में अंतर बताओ। पड़दे झंडू बोल्या, जी, हीरा म्हारा नौकर सै अर मोती म्हारा कुत्ता। झंडू झूठ बोलण की वजह तै काफी मशहूर हो गया। एक दिन वो किसे दूसरे शहर में चल्या गया। एक 80 साल की बूढ़ी औरत को पता चल्या तो वा दौड़ती होई उसके धोरै आई अर उसनै पूछ्या, बेटा, तू ए दुनिया का सबतै झूठा आदमी सै नै? झंडू बोल्या, लोगों की बातां नै दफा करो, मैं तो आपनै देख के हैरान रह गया के इस उम्र में भी यो हुस्न, यो रंग अर या दिलकशी। बूढ़ी औरत शर्माते हुए बोली, हे भगवान, लोग भी कितने जालिम सैं, अच्छे भले अर सच्चे इंसान नै भी झूठा कह सैं। एक बार झंडू के दोस्त मटरू नै झंडू तै पूछ्या, यार, एक बात समझ में ना आती, शादी के कार्ड में दूल्हे के नाम के आगे ची क्यूँ लिखा हो सै? झंडू बोल्या, ची का मतलब चिंताग्रस्त हो सै। फेर मटरू नै पूछ्या, अर दुल्हन के नाम के आगे सो क्यूँ लिखा हो सै? पड़दे झंडू बोल्या, सो का मतलब हो सै अकेली 100 के बराबर। एक बै झंडू इंटरव्यू देण गया तो इंटरव्यू लेण आळे नै उसतै पूछ्या के ये बता, वा कौण सी औरत है जिसको 100% पता होता है कि उसका पति कहाँ है? झंडू नै अपणा दिमाग लगाया अर पड़दे बोल्या, जी विधवा औरत। एक इंजीनियर नै यो देख के बड़ी हैरानी होई के बैलगाड़ी खींच रह्या सै अर झंडू दारू पी के गाड़ी में टुन्न पड़्या सै। इंजीनियर नै झंडू तै कह्या, अगर बैल रुक जा तो तन्नै क्यूकर पता चलेगा? झंडू बोल्या, पता चल जागा इंजीनियर साहब, उसके गले में बंधी घंटी बाजणी बंद हो जाएगी। इंजीनियर नै 1 मिनट सोच्या अर बोल्या, अच्छा, अगर यो बैल एक ही जगह खड़ा होके बस अपणा सिर हिलाता रहे तो घंटी बजती रहेगी, फेर तू क्यूकर समझेगा के बैल चाल रह्या सै? पड़दे झंडू बोल्या, साहब, म्हारे बैल नै बीटेक ना कर राखी।